बर्मा देश या योम्हा नांगो उपन्यास बनिगु चले ठौ वया उपन्यास चंगो छिन्छगो चनि च्याप्टर बन्टेना ठौ चनि च्याप्टर या उपशीर्षक दु वियोग समय गु ठुक्न न्याकाटा हो गणेश मनोहर देव व सुबलक्ष्मी टाइपी छाइसे क्याटिस पे तमाबटी माघटी व मारबी बालिका सोम सिलबटी भावन निठय ठे बौद्ध साहित्य अध्ययन यागु बर्मी भाषा हिन्दुस्तानी भाषा सेकी व बेचा बच सुकचु या यहाँ पासपोर्ट या आस्कया चु मेगु निलटी फुनावन ओगो बक्टे बैसा मगावले या गोयाना न पासपोर्ट बि फै मखुटेगु बिल्कुल निराश गो खन्जिन मागले नुगो मछिंगु या अन्तय दुगुमखो तर स्टबिर हो तम्मा बोटे टस्कन नुगो बला उसपोला आगे डेका बिजित ठना मुजु साछे कलकत्ता वने अनठंका काउन्सिलर नापलना जियो कुना कोशिश ना सुए मन छासके मटे बरो आ वइगो हप्ता कलकत्ता वन फेक टिकेना टी अले सोम कलकत्ता वन त न्यवहा ठीक ज्या चुनचुना कलकत्ता वनेको दिन न्यन ठना होला छनो आगचाका नेपाल देश ललितपुर इपि सोमेस्ट नलिट बनाइएके त मनोहर देवनी मा श्रीमती लक्ष्मी माया व गणेश मा अपना छयामा भक्त कृष्ण तैम जलखले मिज पाछम नापा ठंका होला गणेश पि सोमेश या मटी टुना टक्क फुक पिसले ल पंगिटे जुन श्रीमती लक्ष्मी माया स्टबिरी पिन्टा बिन्टी या त म्यापी निमेस्ट सिलबटी भाबा है नेपाल टेयंके चार हासा ठग विचार अनुसार बर्मा देश फेगु इच्छा खसा इमे अब 30% ठुट्टक ठाकु कट्टा पागु बर्मा देश फेगु विचार मया न्यागो याना न लिट बुना मयु कुसम मुजल बहुमोटिया निर्णय न छया आउने वे मागु ख ठोक हैना स्टबिरी पिसा जिद्दिया मछन मस्ते विचार अनुसार का टका अपोजिट रंग वचन बिमल गणेश मा पनि प्रतिनिधि ज्या व मन अठिए गणेश पनि मा व 30% तया आगो खव नापमा बना हेट स्व बियाउ ख निवेदन यात गणेश तासा यो गोठजो ल्याउने मखो उद्देश्य दुते बर्मा देश जिउ कुठाउने तगाजको सोलो वान याथे जिद्दिया नाचुन गणेश वनि मखो तगा बिल्कुल जिद्दी यावले मनोहर देव पनि टके पिसन गणेश नापमा बागु इच्छा मरगले ल्याउने मखो तगा ज्याजुन ओगो बक्ता श्रीमती लक्ष्मी माया मा अब 30% कर्न डिस्ट्रिक्ट बौ ख लिपे संयोग चुला टासा बर्मा देश छया बिरका सक्सन टाउ ख आ म्यापिन्ट नापम बना यंके मोप्ट टासा थ नापम ल्याउने मछिंगो इत्यादि ख न्याप्ने द्वावङ क नाइक तया यंगल गुकियाना एपि छस्या वन स्टबिर ओ तमा बुड नापम श्रीमती लक्ष्मी माया खना कर्न चाया ओगले ल्यावन जिउट यो खे टिबो बिया खला मलावन गणेश स्टबिर ओ तमा बुरिटा सुया नुगो मछि चुका मिका खोबि ललम लटाका बिन्टिया त जेसो ख बिन्टिया पन्टे आ सट वठे त जिपे ल्यावनि यकी जुरका 6% स्वीकार ना चुना बिजागो छु 6% जिम त बर्मा देश छ्या बि मफुले हरेस ने लाल लिकुङका स्वीकार ना बिजन होला अटिमको गणेश जे छिम त बर्मा देश छ्या मफिया लिट छ्या चना गुमुखले मा ओपिन स इमि म्यापे ठन विस्तार ज्या चुङले दुख जुका चुन जिरका लिटका के या चुन मुखला मा अपने स्वयं या सटा या चुङै त जि छेमक ट्या जिगुला छिपे वन न्यास हो मास चो छिमको विचार जिगो भारला ल्यामो असि चुन दास जिउको ठ बर्मा देश ठंका बिउ ख निर्डक ज्या चो अठिमुख दुख सी मा रेगु खसा ल्या हो स्टबिरे खस्पस्त गुके गणेश सास था होला स्टबिरज गटौनी मन स्वा टुटे मया छ ठजको छुर्का बुका ल्याउनीको वनी मुखरका निश्चय नाचुना चुना जिता दुख जिरका ग्यामटे भन्टे बर्मा देश यो कोठा ठिनमा ठेजको ठिनिउ खसा दुख सिटन ठाक मचा सिपु स्वे खनि मरे व निर्वाण सुकित नापा आशयना दुख कष्ट सिया कोशिश ना चुनिमा टास्याले स्वे खण्डुगो बर्मा देश ठेंगटा छा दुख कष्ट सि मफे माउडो 26 दुख कष्ट सिपुसा निर्वाण टक ठेंको वनि फुटका ट्याब जनु मखला बर्मा देश जको छु दुख कष्ट सिलता आशा ठेंका वनि मफैला बर्मा देश तक 6% ठेंका बिजा मफसा छलपल पिने निर्माण तेगुन छु मतलब दुग मुक्त योको ठजो भन्ते निर्माण त जे ठठमा कोशिश ना का बर्मा देश ठेंक त जक 6% कोशिश ना बिया बिज हो जिला ठुगो अवस्था ठेंका बुका बागा नेपाल ल्या वनिए मुखो मुखो नापे खसम गणेश मन ढाजुया चंग ओके मुने चंग डक्को ख कलन लो पंके चाहिँ पंका छ त डिफो मोठंक गब्लेन लिचला ल्या वनि मुखटेगो दृढ चित्त उला केमले सटा वपिन हाक्न नवा छाउ मुखट जो गणेश टुटक जोस जुटे यो खस चु बर्मा देश ठंगा बिगो जिगो भार जुल ठंगा बि वर्ष मा ओपिन त चिट बुझे जिक चिट्या छ गा स्टबिरा हाक्न छ ठे ठंगा बि थेगो प्रतिज्ञा याना बिचता अले गणेश मन शान्त ज्याउन
ठुको रूपमा गणेश नेपाल ल्याउने मक्टटैको निर्णय ना मा औ पिन्ट चित्त बुझ्या जुया वचन बिउ खन ठौया कलकत्ता पाके सुया ल्याउने तेनको खव लिप बर्मा देश ठेंका चिनी चिठी चुएट यो खचुया मा बौ ठठिटी पनि प्रतिनिधि जुया चोम श्री भक्त कृष्ण इटा बिल मनोहर देव लक्ष्मी टरकिया निवेशी जको स्वयं मामया वया कावले ल्याउने मयक मेकन ल्याउन्टा ठिक या मालाचुन ठठ प्याउनेको दिन ठुङ्का होला ओकने निश्चय पासपि सोमेश बयाउनी मालिकले नुग मसिन काचुन ल्याउन त अस्वीकार याम ज्या गणेश ठगो चित्त ठमट क्वाटक्वा ख्वा ख्यु मुजी काचुन तर मनोहर देव शुभलक्ष्मी टके निवेश न टासा थप्ने उद्देश्य न स्य डक्ले यम पासना पन बया ल्याउनी माउज्या खोबी मिखा पना पनि मक्त नुगो मसिना हिगको लंका खोख बयाउनीको इच्छा मर्सा मान स्वयं या कावगले मज्जी मगना बयाउनी माउटा क्षमा बिउ निम्ति जक मड्डीको ठ्या हालत न कर्म डेको ठ्यामका पासपि छिम्मा स्वयं या कावसले घटना चुन जिले जिगो मन छिमो ओपरे यठी जाउ जुसा दोष बिमछा छिमको चित्त न झि बालक सियो ठटे मखा ल्याउ जिम्मा अवितन चित्त सुको डेको सन्तोष जुइको खन्यङ काब्यो जिल्ला बर्मा देश ठंगवना बौद्ध साहित्य पिटक पार जुगे काट्ने ल्यावे अबलेटिन पासपिन से ला मिलेना झिमा नेपाल देश ठेरबार बुद्ध धर्म ग्रन्थ पिटक उज्जलित व प्रकाशित जुगित कोशिशियाका खला जितन पासपिन लोमंगा छ्यमति नीला सो लक्ष्मी तथा मनोहरा जुगो पाखे चिठी बोल्टा आशा लिस छ्या हे मा खला मन टुकना चो गणेश छंगो दृढ चित्त जिमसँग गौरवे दिस्ने सुयाचन गुटो विश्वास न यानाचन गुटो छंगो उद्देश्य अवश्य पुर्य जी ठुके जिमता सो संशय मोरो छ टाठे जिमसला छलियावेको दिने त जग प्रतिसेना नाचुना चुनी चिठन बराबर छया हटे छन्त जिमसँग जीवन काछे लोमके मुख जिपे जग कर्म मरिपि बुद्धि मरिपि शक्ति मरिपि जुया ठटे शुभलक्ष्मी ठट्टाटा ससुना हिहिल ख्याल गणेश चीजको बोले पाचना हेका छन् मनोहर देव जको ख्वा ख्युका छके लिपस प्याचन अबले लाग श्रीमती लक्ष्मी माया कोठा ड्वाउल सुमेश न छु मुखथे याना मामाको चा फुक्क याना यंकल 1950 डिसेम्बर 15 तारिखे बनी कुशीनगर 30 माइल तापाको गोरखपुर रेलवे स्टेशन नौगढ पाखे उनीको रेल व वाराणसी पाखे उनीको रेल डनाचन नौगढ पाखे उनीको रेल मनोहर देवी शुभलक्ष्मी ततके निमो कावपि निमेश न ठाक याचनाचन वाराणसी पाखे उनीको रेल यागोयाना न बर्मा देश वन्त्यम गणेश व बर्मिस तबिर उ धम्मा बुद्ध पिनसा ठाक याचनाचन रेल चले मुजुटले पासपिन सोमेश खलाला मगा पेसिल टुंगुपिन नाइसे क्याटिस सोपि मिसमचर सोम खना यात्री त सकले अद्भुत चायाचन इपि सोमेश न रासा सुइता वास्ते त मखो वा वइटा पालम पा खजको ठोकाचन मज्जी मगना जक भायाउनी मागु जा क्षमा याट यो खव बर्मा देश नापा वन्ट सल्लाय नाटेको कबुल पुमोङले टस्क मचला पुलट यो ख शुभलक्ष्मी पाके मुटवा मडिक टैठ्या खजुयाचन अले ठुकी छु मुटी मुरुट यो खव कर्म डेको थे मखा यो इत्यादि ख गणेश पाखे तया मोफोगो मनानन्द जीगो ख तर टाउट बिक खलना चुन त समय न मबियो आठ जे जीवन नौगढ बनेको शुभलक्ष्मी पिनी रेल सिटी बिया कथा कुसुन याटा का ल्या हूं पासपि गणेश या विजय दी त ललितपुर चुनाव प्रतिसेना चो का निनिपे ल्या बियाउने गणेश लाभका खबी हो बना चोपि पासपि निमेश त नोटी ठुका चले जी टेंगो ठाउ रेल दुठा त टप लाइना न्याउन पल्क जगा गणेश पिन रेल न न्याट छुठा दुन्याका यनको उले व यपि पासपि निमेश त लुना चोङले साखना मिक भयाचुन मफ्त दुगो ठासे के कुना रेल साला यनको ठा लिनाउन बनारस नागो वाराणसी स्टेशन बर्मी पिच पनि बिहारे टु छन सुनेको जुल सारनाथ नागो मिरगडा वन धर्मचक्र प्रवर्धन याना बिजाको ठावना दर्शन याउन धार्मिक स्तूप धर्मचक्र प्रवर्धन प्रतिमाइट सिद्धाञ्जल छया याकने बर्मा देश छना मटी तुनागो ग्रन्थ टुर कुजित कोशिसिया फेमटैगो भिंगो बर फफ गणेश धर्मचक्र सूत्र पाठना पूजायात चैते आदि दर्शन यात्रा जुग दुसो अपि ज्या वाराणसी टौन मच कने खने गया पाके जुकावन बुद्ध गई वना चैते दर्शन यावम गणेश बोधि वृक्ष महाबोधि चैते सप्तस्थान या आदर गौरव बन्दन याटुंगा निरोध मयक नापा ठोठासे पिंगो सत्य अब बोध याना बुद्ध तो छंगा बिजामा अबु तथागतिय उद्देश्य या लुमंको लुमक खबि सुल्ल सुल्ल प्यावेका छन् महाबोधि चैते गुफाई दुनी दुगो प्रतिमा बुद्ध तथागत स्वयं जीवमान काले ठे ठगो बुद्ध इन्देन एकाग्र ज्या विराजमान ज्या बिजना चंग ज्या दर्शन याना या मगाहुले गणेश सुल्ल सुल्ल खोबे हाको बारम्बार बन्दन नाच्न
जे अबु तथागतीय शासन प्रवेश जुया यथाशक्ति शासन भार बहनेना अबु तथागत देशनेना बिजागो बुद्ध वचन पिटके अध्ययन याटोंका अबु तथागतीय जन्मभूमि जाति स्थान जिमिन नेपाल देशे जिन बरिया शासन रश्मि उज्जवलित व प्रज्वलित जिक काय बल ज्ञान बल डटले उत्साह व कोशिश या फेम भगवान शास्त्र टकान मुटो प्रकट याना प्रार्थना याना वल्टिने कने खन भगवान बुद्ध विराजमान ज्या बिजा नंग व प्रथम संगायन या स्थान राजगृह व नालंदा बौद्ध विश्वविद्यालय पाखे नाना दर्शन याना होला ले आपा विस्तार या मफुले समय आपा बिया अन्वेषण याना चुनि मफु कने खन बर्मा देश वनिगो ल डिपो ज्या चंग कलकत्ता शहर पाखे सुया प्या होला गुलिमाइल टापका गुगु शहर गा निगम फुला वैटेगो मचतिनेमा गणेश सिनमुसु बहनीको लेजको ज्यासिका चुनि मागो आवश्यक नमरो कलकत्ता छेनुवा बर्मा देश छेनिको जुलट गाजको लुमका टगले कलकत्ता पाखे सटना वल छे ले लेट ता रेल साला यको थाली ना होला न्याना चुनान योम म्या नांगो चने उपन्यास पेंगो भो कने भए चने थया उपन्यास चिन्नीको च्याप्टर चने न्याना दिस तो चिन्नीको च्याप्टर या उपसिसर के नाडो जोनी लाइन कनेटक लाई पिया दिस